देश विदेशया न्यंकं बाखं न्यनेगु झ्वलय् थौं इरान देशया छपु न्यंकं बाखं ज्वनावयागु दु। युनेस्कोया निम्ति एसियाली सांस्कृतिक केन्द्र तथा टोकियो पुस्तक प्रवर्धन केन्द्रद्वारा युनेस्कोया ग्वाहालि साझा प्रकाशनपाखें एसियाली लोककथा सबै बालक बालिकाको लागि सफूया रूपय् बजारय् पिहां वयाच्वंगु दु। थौं उगु सफुतिइ च्वंगु बाखं ज्वना वया। बाखंया नां दु पासा व शत्रु। थ्व इरान देशया बाखनय् पासा व शत्रु नामं निम्ह पासापिं दु। इमिगु हे खँ दुथनाच्वंगु थ्व बाखं न्यने न्ह्याइपुसे च्वं, न्यनादिसँ। थः मस्तय्त नं न्यंकादिसँ। बाखं थथे न्ह्याइ, पासा व शत्रु। छगू देशय् इमानदारम्ह व दयामाया दुम्ह मनू छम्ह दु। वइ नुगः चकं, दक्व नाप व मिलय् झिलय् जू। उकिं वइत सकसिनं पासा धाइगु। छन्हु पासां चाःह्यू वनेगु क्वःछित। थःगु सम्पत्ति मियाः उकिं वःगु ध्यबां बल्लाःम्ह सल छम्ह न्यात। सलया काथ्याय् छता निता सामान तयाः व अल्लाहया नां काकां थःगु देशया ध्वाखां पिहां वन। भचा तापाक वने धुंकाः वं सल गयाः छम्ह मनू वइ ल्यूल्यू वयाच्वंगु खन। पासां व मनू वइगु न्ह्यःने मथ्यंतले पियाच्वन। न्ह्यःने वये धुंकाः वइत ज्वजलपा यानाः वइगु नां न्यन। जिगु नां शत्रु खः, व मनुखं लिसः बिल। गपाय्सकं बांमलाःगु नां। पासा अजू चायाः न्यन, सुनां तयाब्यूगु नां थ्व? जिमि मांपिन्सं सकसिनं जितः शत्रु धाइगु, जिं छु याये? अले छंगु नां ले? पासा, मेम्हय्सिनं धाल। पासा व शत्रु निम्हं चाःह्यू वनेगु क्वःछित। यचुसे च्वंगु लः वयाच्वंगु छगू फोहर मवतले इपिं वनाच्वन। छथाय् फोहर दुथाय् थ्यन। अन फोहरया लिक्क सिमा छमा नं दु। व सिमाया किचलं तिनि न्हिनय् जुल धइगु सीदत। इमिसं अन हे च्वनाः भचा चमचम यायेगु बिचाः यात। चमचम धाःगु नयेगु त्वनेगु यायेगु धाःगु पति जुल। शत्रुं धाल, झी निम्हं नाप नापं चाःह्यू वनीपिं जुसेंलि झीके च्वंगु नसा नं निम्हय्सिया मंकाः हे याये माली। निम्हय्सिया नसा प्वनं फ्यानाच्वने माली मखु। छंके च्वंगु नसा निं नये न्हापां, लिपा जिके च्वंगु नये। पासायात थ्व खँ चित्त बुझय् जुल। वं थःम्हं सलमय् च्वंगु नसा प्वः फ्यानाः निम्हय्सियां मिलय् जुयाः नल। छुं दिं तक पासाया नसा ननं इपिं चाःहिलाच्वन। छन्हु पासायाके च्वंगु नसा फुत। आः पासायात थःके च्वंगु नसा नकेगु पाः शत्रुयागु जुल। तर नयेत्यल कि शत्रु याकःचा भचा उखे वनाः याकःचाय् जक नयाच्वनीगु। पासां वइत छुं धाये नं मछाल, व सुम्क च्वनाच्वन। पलख जाय्काः पासाया तसकं नये पितिना वल। वं शत्रुयात धाल, झीसं झीके च्वंगु नसा झी निम्हय्सिया मंकाः धयागु, जिके च्वंगु नसा छं नल, तर छंके च्वंगु धाःसा जितः नके म्वाः ला? स्व, जि बुद्धि दुम्ह का, सिल ला? झी तापाक वनेमनि, जिके च्वंगु नसा छन्त नं नकल कि धायेलिमय् फुइ, अले झीपिं निम्हं द्यां लाइ। थःगु नसा जक थःम्हं नःसा कम से कम जिगु ज्यान छां बचय् जुइ नि। छंगु थज्याःगु बिचाः जूसा पासां खँ स्वाना यंकल। आः झीपिं नापं चाःह्यू वने मखुत। इपिं छथाय् निकालय् थ्यंकाः बायाः वन। पासा सल गगं वन। बहनी जुइकाः व छगू पुलांगु घटय् थ्यन। थन घट धइगु पति वा क्यलेगु घः धाःगु खः। पुलांगु घटय् थ्यन। वइम्ह सलयात ख्यलय् घाँय् नकेत त्वःतातल। व छगू घः दुगु बल्चाय् दुहां वनाः अन हे बाय् च्वन। अन छथाय् तःग्वःगु ल्वहं छगः दु। थः सुरक्षित जुइत ल्वहंया उखेपाखे थःगु सामानया प्वः फुंगा यानाः द्यन। पलख जाय्काः भुनभुन हाःसलं वइ न्ह्यलं चाल। वइ नापं च्वंगु ल्वहंया ल्यूने स्वःबलय् अन सिंह, धुँ, फ्याकुतं व गुँखिचात खँ ल्हानाच्वंगु खन। थुबलय् म्हय् पीसे च्वंक सिंहं थन मनू नवाः धाःगु वं ताल। तर धुँ धाल, थन घटय् वयेगु ह्याउ सु मनूके दइ? गुँखिचां धाल, थज्याःगु ख्याइगु थासय् वयेत नुगः नं क्वातुम्ह जुइमाः। फ्याकुतं नं धाल, ग्यायेमाःगु खँ हे मदु, बरु न्हिं न्हिं थें थःथःगु बाखं कना हिँ। झीसं स्यूगु रहस्यमय खँ ल्हा, सिंहं धाल। अले धुँ थःगु खँ धाल, झीथाय् लिक्क छगू न्ह्याइपुसे च्वंगु रहस्यमय खँ जिं स्यू। थ्व घटय् छुँत दु, इमिसं यक्व असर्फि मुंकातःगु दु। तिमिला जहां थिनाच्वनीबलय् इमिसं दक्व असर्फि हयाः पलि पाये हइ। अले तिमिलाया जलय् असर्फि ल्हातय् कयाः प्याखं प्याखं हुली। सुथय् जुल कि दक्व असर्फि इपिं च्वनीगु प्वालय् सुचुके यंकी। थ्व धुंकाः गुँखिचां धाल, जिं छम्ह जुजुया बारे स्यू। वइ म्ह्याय्म्ह उइँचा, व न्हियान्हिथं गंसि जुया वनाच्वन। वइगु ल्वय् छता जि घासं जक लंके फइ। छम्हं च्वलय् फैजवालं व घाँय् पिनाः तःमा जुल कि च्वलय् फैत नकीगु। व गामय् वइ च्वलय् फै थें स्वये ज्यूपिं मेपिं सुयां मदु। व हे घाँय्‌यागु हाः भचा भचा दुरुइ दाय्‌काः त्वंकल धाःसा राजकुमारीया ल्वय् क्वलाइ। फ्याकुतं नं धाल, थ्व घटं छक्वय् तापाक छगू दुनावःगु लाय्‌कुया पाता दु। थ्वया तःलय् यचुसे च्वंगु लःया मुहान दु। उबलय् अन लः बाः वनाच्वंथाय् थौंकन्हय् सुक्खा जुयाः अन साःसाःगु सिसाबुसा व बाबांलाःगु स्वां ह्वयाच्वंगु क्यब दु। इमि खँ सिधःगुलिं थःथःगु छेँय् वन। सकलें वन धइगु पक्का जुइ धुंकाः धुँ धाःगु खँ खः ला मखु ला धकाः स्वयेत पासा थः सुलाच्वंगु थासं पिहां वल। व घतय् पलि वन। वं अन तिमिलाया जलय् यक्व असर्फि प्वाल प्वाल थिनाच्वंगु खन। छुँत असर्फि द्यःने तिंतिं न्हुयाः प्याखं हुलाच्वंगु वं खन। इमित ख्याना छ्वयेत पासां छगः चिकिचागःगु अर्गःचां कय्का छ्वत। छुँत दक्व ग्यानाः प्वालय् बिस्युं वन। वं अन च्वंगु असर्फिं थःगु म्हिचा जाय्कल। अले सल गयाः द्यः तुयु मजूतले अन नापं च्वंगु गामय् वनाः चा छ्यात। कन्हय् सुथय् व हे गामय् वंबलय् अन प्वाते प्वाते ल्ह्वंपिं फैतय्गु पुचलय् छम्ह फैजवाः च्वनाच्वंगु खन। फ्याक्तोनं कंगु खँ लुमना वयाः व लिक्क वन। अले वं पिनातःगु घाँय्या हा निकूचा तिरिकाः धाल। वया खँ न्यनाः फैजवाःया वधाय् थ्वधाय् मन्त। वयात असर्फि ब्यूबलय् फैजवालं व दुर्लभगु घाँय् बिल। पासा अनं तप्यंक उसाँय् मदुम्ह राजकुमारीया शहरय् वन। अन च्वंपिं मनूतय् ख्वाः खिउँसे च्वं। सकसिनं गुँखिचां धाःगु घाँय्‌या खँ ल्हानाच्वन। पासा अन वनाः राजकुमारीया ल्वय् थःम्हं लंकाः बी फु धकाः धाः वन। अन च्वंपिन्सं छं ल्वय् लंके मफुत कि छन्त स्याइ धकाः पासायात धाल। तर पासा धाःसा छतिं मग्याः। व दरबारय् वनाः धाः वन। वयात राजकुमारयाथाय् ब्वना यंकल। वं दुरु भचा कयाः उकी घाँय्‌या हा तयाः दाय्‌कल। दाय्‌काः राजकुमारीयात त्वंकल। घौछि जाय्‌काः राजकुमारी न्यतलय् ह्याउँसे च्वना वयाः न्यताः च्याना वल। पलख जाय्‌काः वइगु ल्वय् क्वलना वन। वइ याउँसे च्वन। देशय् च्वंपिं सकलें लय्‌ताल। लिपा राजकुमारी व पासाया यःत्यः जुयाः ब्याहा जूगुलिं अन च्वंपिं सारा जनतात लसतां प्याखं हुला जुल। अन च्वंम्ह जुजुया काय् मदुगुलिं जुजुं पासायात हे राजकुमार यायेगु बिचाः यात। तर पासाया धाःसा मेगु हे बिचाः जुयाच्वन। न्हापा फ्याक्तोनं धाःथाय् च्वंगु लाय्‌कुलिइ राजकुमारीयात ब्वना यंकल। अन सुना वनाच्वंगु लःया म्वानं लः पिकयाः अन छखा छेँ दन। छुं दँ लिपा व थाय् संसारय् दक्वसिबय् बांलाःगु क्यबु जुल। छन्हु थः कलाः व मस्त नाप पासा क्यबय् चाःहिलाच्वन। उबलय् छम्ह मनू सल गयाः वयाच्वंगु खन। व मनू लिक्क वःबलय् व मनूयात वं म्हसिल। व मनू न्हापायाम्ह शत्रु जुयाच्वन। शत्रुं पासायाके वइगु सफलताया रहस्य न्यन। पासां वयात खक्व जुक्व दक्व खँ कन। पासाया खँ न्यनाः शत्रुया नुगः मुल। अले थः नं अन वनेगु बिचाः यात। अन च्वंपिं जन्तुतय्‌पाखें न्हूगु रहस्य थुइकाः थः नं पासा थें तःमि जुइगु आश यात। शत्रु व घः दुगु बल्चाय् वनाः ल्वहंया ल्यूने सुइपिलाच्वन। पलख लिपा सिंह, धुँ, गुँखिचा व फ्याक्तोंत वल। शत्रु लय्‌ताल। व आः गजबगु खँ न्यने दइ धकाः पियाच्वन। मनूया नं वल, सिंहं धाल। उखुन्हु झीगु खँ न्यनाच्वंम्ह मनू हे जुइमाः, धुँ धाल। छुँयागु असर्फि खुयाः यंकूगु खँ न्यनाः इमिसं असर्फि खुयाः यंकूम्ह उखुन्हु मनूया नं ताःबलय् व मनू हे जुइमाः धकाः इमिसं अनुमान याःगु खः। व मनू थन हे दु जुइ, सुइपिलाच्वंगु दयेमाः, गुँखिचां धाल। मालाः स्वये नु, फ्याक्तोनं धाल। इमिसं पलख जाय्‌काः ल्वहंया ल्यूने बिसिलाच्वंम्ह शत्रु खन। इमिसं वयात बल्चां पिने हयाः प्यकू थलाः म्हतिं छकू छकू नल। शत्रुया हासनास थसि जुल। पासा धाःसा उखे न्ह्याइपुक न्हि ख्यानाः सुखं च्वनाच्वन। बाखं थन हे क्वचाल। थ्व बाखंया पुनर्वाचक सोबी ए मोहतादी, अनुवादक हेनिबल अल्कादास। सुभाय्।